तिहार आइस हे तहन कुकरी ल रांध, अउ कोनो आगे त नहाए धोए में हैप्पी होली के कलर ला चुपर के चल देथे। हैप्पी होली मोर डौकी। हाँ, चल हट। मैं काबर हटहूँ रे भाई? मैं तो डौकी, मैं तो डौका होथों ना रे भाई। अउ कुकरुस कुछ चोर गे का रे? जल्दी कर ला, दुनों कोई डौकी डौका लिटिल लिटिल मारेंगे। हाँ, ओती घुच ना। अब बने होली खेल के आगे त चुप नहीं बैठ सकस। त पी ले हे मार कचर कचर करत हे। मैं कचर रहा हूँ? अब तैं ज्यादा बात करत हस। तैं मोर गुलाल लगे चेहरा ला देख नहीं सकत हस, लेकिन मैं तोला गुलाल लगा के देखाहूँ। रुक तैं, तोर बहुत हो गया, अम्मा ल बुला के लात हूँ। अब अम्मा, तोर कुकरी कटई छोड़े एती आ तो। का हो गयो? तोर बेटा ह पी ले हवे, ओमेर बैठ ले, मार भूमियावत हवे, कहीं बूता ल करन नहीं देवत हे। ए भड़वा ह होली खेल के आ रहे हे अउ चुपचाप नहीं रहतिस ओ, तो डिस्टर्ब करत बहू, तो डिस्टर्ब करत हे। एक रौना चल तो हक रहा। हाँ, चल अम्मा, चल। भड़वा ही तो एक आध तो चलते, रंग गुलाल खेल दे तो चुपचाप रही। ए होली आ गे त थोड़ा सा दे लिटिल लिटिल मार लेबो बस केहे हंव। चल ना बेटा, तो मार लेथन, होली मार लेथन, मार लेथन। सासू माँ। तैं का जानबे वो हमर छत्तीसगढ़ के परंपरा ला। जय अम्मा। हैप्पी होली बेटा।